मु लिपिका आपण मानक सम्मुख को आउ गोटे नूतन विषय नहीं आसी अछि। I Lipika have come to you people with another new topic. से रोमी 1:20 पद अनुसार According to Romans chapter 1 verses 20, ईश्वर को सृष्टि विषय रु आउ गोटे विषय मु आपण मानक सम्मुख रे प्रकाश करिवा पई चाहे। I want to reveal another thing in the created things of God. आपण माने काटो चुली देखिथिबे। You have already seen and firewood stove. बहुत पवन बहिथिबा हेतु Because of heavy wind, तार नियाटी उड़ीबारे लागिछि, से रंधा हेइ पारे नाही। because the flame was not stable, the cooking was not proper. से रंधाटी विलंब हेइ चले। The timing of cooking it elongates. उपयुक्त समय रे Inappropriate time, खाद्य को आमे माने अन्य मानको आगरे प्रकाश करि पारु न थाउ। we cannot present the food in front of everybody. ईश्वर को वाक्य को The word of God, आमे माने we आमान को हृदय मध्ये रखि न थाउ। did not keep in our hearts काहे कि ना because ए जगतर पवन, the wind of this world, जगतर चिंता, the thoughts of this world, जगतर समस्त मंदता मध्य रे in all the evil of this world, आमे माने उड़ी थाउ। we fly. सेति पई से वाक्य For that's why the word, आमान को हृदय रे कार्य साधन करे नाही। it could not work in our hearts. सेति पई ईश्वरंकर अग्नि रे आमे माने रंधा जाई पारु नाही। But that's why we cannot cook properly in the fire of God. आमे से चुली ऊपर बसी थाउ, We sit on the stove, किंतु ईश्वरंकर वाक्य को but the word of God, आमे माने we हृदय मध्ये रखि न थाउ। do not keep it in our hearts. सेति पई आमे उपयुक्त भाव रे For that's why we are not appropriately रंधा जाई पारु नाही। not cooked. जदि If आमे परमेश्वरंकर बेढा मध्ये रे रहिबा we stay in the hedge of the Lord, ताहाले then आम मानकु सर्प कामुडिबो नाही। the serpent will not bite us. जदि प्रभुंकर वाक्य आमानक हृदय मध्ये रछि, If the word of God is within our heart, प्रकाश करे the word reveals जो माने बेढा मध्ये रे रुहंती those who stay inside the hedge, से मानकु सर्प कामुडिबो नाही। the serpent will not bite them. जदि आमे प्रभुंकर बेढा मध्ये रे रहू, If we are inside the hedge of the Lord, से ईश्वरको अग्नि रूप वाक्य आमानक जीवन रे कार्य साधन करे। the word of God which is like fire works within us. आमानकर फ्लेम उडिबो नाही। Our flame will not be unstable. आमानक जीवन रे पवन कोनोसी क्षति घटाई पारिबो नाही। The wind will not harm us. प्रभुंक बेढा मध्ये रे But in the hedge of the Lord, आमे जतले रहिबा when we stay, सेतबेले आमे then we will प्रभुंक निमंते जळिबा, burn for Lord. प्रभुंक निमंते रंधा जिबा, We will be cooked for Lord, प्रभुंक निमंते अन्य मानक पई परिवेषण करा जिबा। and we will be served for Lord in front of everyone. मु आपण मानकु गोटे विशेष विषय देखेबा को चाहे। I want to show you a very important thing. पुनर्बार आमे से चुली निकट को जिबा। Again we will go to that firewood stove. कोन हेउछ ता माने का देखिबा। What happens we will see. चलो Let's go. आपण माने देखुचंती As you can see, मु ए चुली रो चतुर्पार्श्व रे around the stove मु बेढा दे देछि। I have kept hedge. मु कवर कर देछि। I have covered it. तेणु करी नियाटी उपयुक्त भाव रे जळुछि। Now the flame is burning fine. उपयुक्त भाव रे रंधाटी प्रस्तुत हेइ पारुछि। Now the food can be cooked properly. उपयुक्त भाव रे रंधाटी प्रस्तुत हेइ पारुछि। Cooking can be done appropriately. आपण मन निया को देखुथिबे। As you can see the fire, बहुत सुंदर भाव रे जळुछि। it is burning very fine कारण because ता चतुर्पार्श्व रे around it तार बेढा दिया जाई अछि। we have kept hedge. हमने ए काटो चुली रे शिक्षा करिबा। We will learn from this firewood stove. प्रभु Lord हम मान को चतुर्पार्श्व रे around us गोटे बेढा देइचंती। has given us a hedge. हमने ता मध्य रे रहिबा। We will stay inside it. हम माने ता मध्य रे ईश्वर को वाक्य रे बढ़िबा। We will grow in the word of God within it. ईश्वर को निमंते बढ़िबा। We will grow for God. पवन गुडी को आमानकर क्षति करि परिबो नाही। The wind will not harm us. कोनोसी चिंता हम मान को ईश्वर को ठारू दूरे दबो नाही। No thoughts can separate us from God. शत्रु रो कोनोसी बाण हम मान को आघात करि परिबो नाही।
No arrow of devil can harm us. आमने प्रभुଙ୍କ निमन्ते बेढा मध्यरे बढिबा We will grow inside the hedge of the Lord for the Lord. उपयुक्त भावरे वाक्यरे जळिबा We will burn properly in the word of God. प्रभु आमानको प्रत्येक जनको आशीर्वाद करन्तु May the Lord God bless each and one of us. आउ गोटे विषय नै म आपण मानको सम्मुखरे नेक्स्ट एपिसोड को आसीबी In the next episode, I will come with another topic. प्रभु आपण मानको आशीर्वाद करन्तु May the Lord bless you. धन्यवाद Thank you.